हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं आप लोगों की खुशबू यादव अवधी गीत के चैनल पे दोस्तों आप लोगों का स्वागत है। आप लोगों के बीच में मैं सिया माई के पचरा गीत सुनाने जा रही हूँ, जो कि गोट में बैठती हैं महिलाएं गाती हैं सिया माई के पूजा करते समय पचरा गीत। वही मैं सुनाने जा रही हूँ। कैसा लगेगा दोस्तों, कमेंट में बताना। सिया माई ठाड़ी जमुनावा के तीरथ केव टापू करैं। सिया माई ठाड़ी जमुनावा के तीरथ केव टापू केतुआ के हई तोहरी नैया केतुआ करुआरी लागल हो केवटा कहू बोझल तोहरी नैया धीरे हो धीरे डोलै केवटा कहू बोझल तोहरी नैया धीरे हो धीरे डोलै। सोनावन के हई हमारी नैया रूप के करुआरी लागल हो सिया माई नरियर बोझल हमारी नैया धीरे हो धीरे डोलै। सिया माई नरियर बोझल हमारी नैया धीरे हो धीरे डोलै। सिया माई जाई जमुनावा के तीर केवटा पुकारै केवटा कहू बोझल तोहरी नैया धीरे हो धीरे डोलै केवटा कहू बोझल तोहरी नैया धीरे हो धीरे डोलै। सोनावन के हई हमारी नैया रूप के करुआरी लागल हो सिया माई के रवा बोझल हमारी नैया धीरे हो धीरे डोलै। सिया माई के रवा बोझल हमारी नैया धीरे हो धीरे डोलै। सिया माई जाई जमुनावा के तीरे केवटा पुकारै केवटा कहू बोझलवा तोहरी नैया धीरे हो धीरे डोलै। केतुआ के हई तोहरी नैया केतुआ करुआरी लागल हो केवटा कहू बोझलवा तोहरी नैया धीरे हो धीरे डोलै केवटा कहू बोझलवा तो
हो धीरे डोलाई केवटा काऊ बोझलवा तोरी नैया धीरे हो धीरे डोलाई सोनावन के हाई हमारी नैया रूपे के कारुआरी लागल हो सिया माई फलवा बोझल हमारी नैया धीरे हो धीरे डोलाई सिया माई फलवा